प्राच्य तिष्ठत्या दधति पूर्वदिग्भागे इन्द्रो देवता इन्द्रप्रसादात् राज्याभिवर्धनमस्तु ते तेन प्राचीन्ति सञ्जयति तम् दक्षिणा परिवहन्ति दक्षिणदिग्भागे यमो देवता यमप्रसादात् आयुष्याभिवर्धनमस्तु ते तेन दक्षिणान्ति सञ्जयति तम् प्रत्यञ्चमावर्तयन्ति प्रतीचीदिग्भागे वरुणो देवता वरुणप्रसादात् पुत्रपौत्राभिवर्धनमस्तु ते तेन प्रतीचीन्ति सञ्जयति तमुदीचीतिष्ठत्युपावहरन्ति उदीचीदिग्भागे कुबेरो देवता कुबेरप्रसादात् धनधान्याभिवर्धनमस्तु ते तेनोदीचीन्ति सञ्जयति सर्वदिग्भागे ब्रह्मा देवता ब्राह्मणप्रसादात् शत्रुक्षयम् मित्रोर्जयमस्तु ते सोमेन राज्ञा सर्वादिशो जगति एवम् वेद अग्निरिवसुजिर्भव आदित्या इव तेजो भव विष्णुरिव श्रीमान् भव ब्रह्मायुरायुर्भव आयुरायुर्भव धान्यम् धनम् वसुम् बहुपुत्रलाभम् शतसंवत्सरम् दीर्घ